की भी दो स्कूल में जाने हैं, सेवल शरीफ में और मांजन में और लकी में। वो इंशाल्लाह इसी महीने के आखिर में या नेक्स्ट मंथ के वीक में जो है ना, वो तकरीबन हर महीने मेरा एक दो विजिट जरूर होता है, जो गाँव में होते हैं, चाहे मटियाली के गाँव हो या टंडोलायार के हो या टंडो खान के, पांडी खान की भी दो स्कूल। रखी आहे। हिन नंढड़ी जो जेका तव्हां नात ॿुधी, जंहिं रिदम सां तव्हां मदहोश थियो। Is a guideline pathway to run the school and run the college. असांजो हिकिड़ो पाण खां जेकॾहिं लाड़काणे वञिजे त कहिड़े नमूने सां वञिजे, उहो करी। In front of you to deliver a presentation. But if you educate a woman, you were educated. So let me start. Ji text book में मौजूदु आहे, उन जे असांजे हिन हाल में ऐं हिन टेक्स्ट बुक में के असांजा जेके एक्सपर्ट्स आहिनि, हर सब्जेक्ट में, स्कूल सब्जेक्ट या कॉलेज जा जेके सब्जेक्ट आहिनि, उहा एजुकेशन फाउंडेशन ये हमारा और इंशाल्लाह कोशिश, ज़्यादा एजुकेशन की ज़रूरत है जो तालीम स्टेट में यानी हिननि सिर्फ़ु हिकिड़ो इहो हिकिड़ो पैगाम ॾिनो, पर हिन हिकिड़ो ॿियो बि पैगाम ॾिनो जेको तव्हां महसूसु कयो। डॉक्टर डॉक्टर थी। काफ़ी बेहतर है। कुछ लोग मरीज दम तोड़ देते हैं। तब मैंने सोचा था कि मैं एक अच्छा डॉक्टर बनूंगा और उते मुसाफिर ते मौत।